खाला की शादी हो चुकी थी। फालू दुबई में काम करते थे। खाला का एक 7 माह का छोटा सा बच्चा था। खाला शहर में रहती थी और हम गांव में रहते थे। मैं खाला का पसंदीदा भांजा था। वो मुझसे बहुत प्यार करती थी। पूरे खानदान में मैं उनका लाडला था। हमारी बहुत अच्छी बनती थी। हम एक दूसरे के साथ बहुत मजाक किया करते। मैं खाला से मोहब्बत कर बैठा था। खाला को भी इसका इल्म था, लेकिन मैं इस वक्त 15 साल का था। मेरी उम्र कम थी, इसलिए मैं अपनी मोहब्बत का इजहार ना कर सका। लेकिन खाला को मालूम था, वो सब कुछ जानती थी। इसके बावजूद अनाहो ने शादी कर ली थी। हालांकि शादी को 3 साल हो चुके थे, अब जाकर खाला को औलाद नसीब हुई। मेरे खालू निहायत दरवेश किस्म के आदमी हैं। ये उन दिनों की बात है जब मैं यूनिवर्सिटी से फारिग हुआ था। मेरी तालीम मुकम्मल हो चुकी थी और मैं घर पर फारिग था। नौकरी की बातचीत चल रही थी, लेकिन अभी कुछ हतमी नहीं हुआ था। एक रात खालू का फोन आया। उन्होंने मेरी अम्मी को बताया कि माया फाला आजकल बहुत अकेली हो गई है। जैसा कि मैं काम के सिलसिले में दुबई होता हूँ, आप जानते हैं मुझे आपसे एक मदद चाहिए। मेरी अम्मी के पूछने पर उन्होंने बताया कि घर पर काम करने वाली मुलाजमा ने काम छोड़ दिया है और बच्चे की देखभाल करनी होती है। वो घर का काम तो किसी तरह कर लेती है, लेकिन बाजार से सामान लाने और दूसरी ज़रूरियातें ज़िंदगी के लिए उसे बहुत परेशानी का सामना करना पड़ता है। दूसरी मुलाजमा के लिए कोशिश की है, लेकिन अभी तक कोई बात नहीं बनी। काशिफ चूंकि फारिग है, अगर हो सके तो उसे माया के पास भेज दे। हे मुलाजमा का इंतजाम हो जाएगा, वो वापस आ जाएगा। मुझे यकीन है कि काशिफ माया और बच्चे का ख्याल रखेगा। मेरी अम्मी ने कहा, अब बेफिक्र हो जाओ, मैं कल ही काशिफ को माया के पास भेज दूंगी। रात को अम्मी ने मुझे बताया कि तुम्हारे खालू का फोन आया था और वो बहुत परेशान थे। अम्मी ने मुझे सारी बात बताई और कहा कि कल ही खाला के पास चला जा। जब मैंने ये सुना तो मेरे अंदर खुशी की लहर दौड़ गई। मैं बहुत दिनों से खाला से मिलना चाहता था, लेकिन यूनिवर्सिटी की मसरूफियात की वजह से वक्त नहीं निकाल सका। और खाला की भी नई नई शादी हुई थी। मैंने अम्मी से कहा, आप मेरे असामान पैक कर दे, मैं आज ही चला जाऊंगा। शाम को मैंने अपना सारा सामान बांधा और स्टेशन चला गया। मैंने ट्रेन पकड़ी और सीधा खाला के पास चला गया। अम्मी ने खाला को बता दिया था कि काशिफ आ रहा है, इसलिए खाला ने मेरा मनपसंद खाना बना लिया था। मैंने घंटी बजाई तो जब मेरी खाला ने दरवाज़ा खोला तो मैं उन्हें देखकर हैरान रह गया। खाला ने काले रंग का सूट पहना हुआ था, जिसमें वो कयामत लग रही थी। वो पहले ही बहुत खूबसूरत थीं, लेकिन शादी के बाद तो उनके हुस्न में मजीद इजाफा हो गया था। जैसा हसीन चेहरा हमारे पूरे खानदान में किसी का नहीं था। उनके जिस्म की हर चीज कमाल थी। मैं तो खाला को देखता ही रह गया। खाला ने मुस्कुराते हुए कहा, अरे काशिफ, कहाँ गुम हो गए? मैंने कहा, कुछ नहीं, मैं देख रहा हूं, आप तो बहुत प्यारी हो गई हैं। मैंने खाला से कहा, मुझे गले नहीं मिलेंगी। ये कहना था कि खाला ने मुझे गले लगा लिया और कहा, तुम अब भी नहीं बदले, बड़े शरारती हो। मैं अंदर गया। खाला का बेटा सो रहा था, तो मैंने उसे गोद में उठा लिया और कहा, ये तो बिल्कुल आप पर गया है। खाला ने कहा, चलो बा में भी करते रहोगे या खाना भी खाओगे? फिर मैंने खाना खाया। रात काफी हो चुकी थी, इसलिए मैं कमरे में जाकर सो गया। सुबह उठकर मैंने नाश्ता किया। खाला मेरे पास आकर बैठ गईं और कहने लगीं, तुम भी समझदार हो गए हो, तुम्हारी खाला ने तुम्हें काम के लिए यहां बुला लिया है। मैंने कहा, खाला, ऐसी कोई बात नहीं, आपके लिए कुछ भी करना। वो गंगनाने लले, इसीलिए तो मुझे सबसे ज्यादा अच्छे लगते हो। दोपहर को मैं और खाला फिल्म देख रहे थे कि छोटू रोने लग गया। खाला ने कहा, इसे भूख लगी होगी। मैंने छोटू को खाला को थमा दिया। खाला ने उसे अपना दूध पिलाया। मैंने ऐसा हसीन मंजर जिंदगी में कभी नहीं देखा था। खाला ने मेरी तरफ देखा और कहने लगी, तुम्हारी नजरें कहाँ हैं? मैंने कहा, खाला, कुछ है। खाला ने कहा, मैं सब भत्ती हूं। मैंने कहा, ऐसी कोई बात नहीं। अगले दिन खाला ने मुझसे कहा, काशिफ, मुझे बाजार ले चलो। मैंने बाइक निकाली और खाला को बाजार ले गया। खाला ने छोटू को सलाह दिया था, लेकिन फिर भी उन्हें जल्दी वापसी की फिक्र थी। वापसी पर खाला ने मुझसे कहा, थोड़ी जल्दी चलाओ। मैंने ऐसा ही किया तो अचानक खाला का हाथ मेरे ऊपर आ गया।
میں جذبات میں الجھا۔ خالہ کو بھی احساس ہو لیا۔ انہوں نے اپنا ہاتھ ہٹا لیا اور کہنے لگی، ارے کاشف، معاف کرنا، غلطی سے ہو گیا۔ میں نے کہا، خالہ کوئی بات نہیں۔ ہم گھر پہنچ گئے۔ چھوٹوا بھی سو رہا تھا۔ خالہ نے مجھ سے کہا، کاشف چھوٹو کا خیال رکھنا۔ میں نہا لوں۔ میں نے کہا، ٹھیک ہے۔ خالہ نہانے چلی گئیں، لیکن میرے اندر کچھ اور ہی چل رہا تھا۔ میں نے ضبط کرنے کی کوشش کی، لیکن نہ کر سکا۔ میں باتھ روم کے پاس گیا اور چپکے سے روشن دان سے دیکھنے لگا۔ میں دیکھ کر پاگل سا ہو گیا۔ میں نے اپنے ہاتھوں سے خود کو تسکین دی۔ اچانک خالہ کی نظر مجھ پر پڑ گئی۔ میں جلدی سے باہر آیا۔ خالہ نے کپڑے بدلے اور مجھے اپنے کمرے میں بلایا۔ وہ کہنے لگی، یہ کیا حرکت تھی؟ میں نے کہا، خالہ آپ کو پتا ہے میں آپ کا دیوانہ ہوں، آپ سب کچھ جانتی ہیں۔ خالہ نے کہا، کاشف وہ سب کچھ بھول جاؤ، اب میری شادی ہو چکی ہے اور تمہارے لیے میرے دل میں کوئی جگہ نہیں۔ وہ کمرے سے باہر چلی گئیں۔ شام کو خالہ نے مجھے کھانے کے لیے بلایا، لیکن میں نہیں گیا۔ رات کو خالہ نے مجھے بلایا اور کہنے لگیں، کاشف چلو اب غصہ چھوڑ دو۔ میری خالہ نے مجھے اپنے ہاتھوں کو کھانا کھلایا اور کہا کہ آج رات میرے کمرے میں ہی سو جانا۔ نائٹ ڈریس پہنی ہوئی تھی اور ان کا حسن اس میں چمک رہا تھا۔ میں نے کہا، آپ اس ڈریس میں تو قیامت لگ رہی ہیں۔ خالہ نے کہا، تم باز نہیں آؤ گے۔ رات کو خالہ نے کہا، کاشف تیل سے میرے سر پر مالش کر دو، سر بہت درد کر رہا ہے۔ میں نے مالش کرتے کرتے اپنے ہاتھ خالہ کے کندھوں پر گئے۔ خالہ نے ایک بار روکا، لیکن میں نہیں رکا۔ خالہ نے کہا، میں سب سمجھتی ہوں کاشف کہ تم کیا جانتے ہو۔ میں نے کہا، خالہ ایسی لے کوئی بات نہیں، میں تو صرف مالش کر رہا ہوں۔ خالہ نے کہا، مجھے پتا ہے تم کون سی مالش کر رہے ہو۔ خیر اس بار خالہ نے مجھے منع نہیں کیا۔ میں نے بھی اشارہ سمجھ لیا اور اپنے مقصد کی طرف بڑھتا رہا۔ ایک دن ایسی طرح گزر گئے۔ ایک شام میں اور خالہ چھت پر بیٹھے ہوئے تھے۔ اس دن موسم بہت خوشگوار تھا، بارش ہونے کے امکانات تھے۔ چھوٹو اپنی نیند پوری کر رہا تھا۔ اچانک بارش ہونے لگی۔ بارش بہت تیز ہو رہی تھی۔ خالہ نے میرا ہاتھ پکڑا اور کہنے لگی، آ جاؤ کاشف، بارش میں نہاتے ہیں۔ خالہ نے بہت پتلے کپڑے پہن رکھے تھے۔ جب بارش کے قطرے ان پر پڑے تو ان کا حسن مکمل طور پر نمایاں ہو گیا۔ اب میں خالہ کے ساتھ بارش میں بھیگنے لگ گیا۔ جب بارش رکی تو خالہ کپڑے بدلنے کمرے میں چلی گئیں۔ رات لو خالہ نے منسلوار پہنی ہوئی کی اور اوپر سے شیز ڈال لی۔ میں خالہ کے پاس لیٹا ہوا تھا۔ جب رات کے 9 بجے میں نے آہستہ سے خالہ کو سہلانا شروع کر دیا۔ خالہ اٹھ گئیں۔ پہلے تو انہوں نے 2-3 بار ہاتھ پیچھے کیا، لیکن پھر خالہ کو بھی مزہ آنے لگا۔ میں نے خالہ